नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात महर्षी वाल्मिकी जयंती साजरी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात मुंडगोड हिंगा महर्षी वाल्मिकी जयंती निमित्तान आयोजित केलेल्या कार्यक्रमात मान्य जिल्हा पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी दिवली पेटोवन उद्घाटन केले. महर्षी वाल्मिकी हेमगेल्या भावचित्राक पुष्पनमन करून कार्यक्रमा उद्देशून उलयले. समाजसेवा तसेच विविध क्षेत्रात निस्वार्थपणान सेवा केल्ल्या साधकाक राज्य सरकारान दिवची महर्षी वाल्मिकी प्रशस्ती या वर्साक येल्लापूर तालुक्याच्या मागोड ग्रामाची आदिवासी सिद्धी समाजाची श्रीमती लक्ष्मी गणपती सिद्धी हेमका प्रदान केली. ही जिल्ह्याच्या जनतेक अत्यंत अभिमानाची गोष्ट असा. आदिवासी सिद्धी समाजाची अरण्य प्रदेशात वास्तव्याक रावची, शहराच्या संपर्काक आणि सौलभ्यापासून पयस आशिल्ल्या, पावसात या प्रदेशात वाहन वचू असाध्य आशिल्ल्या प्रदेशात लक्ष्मी गणपती सिद्धी हेमी गेल्या 35 वर्षांच्यान गांवठी वैद्य म्हणल्यार वैजीड म्हणून काम करून कसलीच अपेक्षा करत असताना 300 पेक्षा जास्त व्यवस्थित आणि काळजीपूर्वक बाळंतपणा पार केलात. ही तेमगेली निस्वार्थ सेवा लक्षात घेऊन तेमका महर्षी वाल्मिकी प्रशस्ती प्राप्त झाला. या प्रशस्ती बद्दल जिल्ह्याच्या जनतेवतीन तेमका हार्दिक अभिनंदन सुचयला. तसेच कारवार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राची आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी महर्षी वाल्मिकी जयंती निमित्तान मिरवणूक काढली आणि या मिरवणुकीक श्रीमती रुपाली नाईक हेमी चालना दिली. आणि या वेळार वाल्मिकी सारखे महात्म्यान आमका अनुकरण आणि जीवनाच्या शिकवणीचे पाठ दिवन गेलात असे मनोगत व्यक्त केले. या वेळार जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन, जिल्हा पंचायत सीईओ, नगरसभा अध्यक्ष, जनप्रतिनिधी, विविध खात्याचे अधिकारी, संघ संस्थेचे पदाधिकारी आणि इतर हजर आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात टोंका होन्नावर वाणिज्य बंदराच्या पोलीस बंदोबस्तात कामगारी सुरू करच्या तयारीत असताना केलो स्थानिक मच्छीमारांनी विरोध. होन्नावर. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कासरकोट टोंकाच्या विवादित वाणिज्य बंदर निर्माण कामगारीक स्थानिक मच्छीमारी समाजान विरोध करून बंद दवरले. जाल्यार आता प्रशासनाच्या हस्तक्षेपान आणि पोलीस बलाच्या बंदोबस्तीत होन्नावर पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी गुपचूप काम पुनरारंभ करच्या तयारीत असलेल्यान स्थानिक मच्छीमाराक घाव्याचेर मीठ चुळिल्ल्याप्रमाणे झाला. कासरकोट टोंका भागाच्या शरावती न्हंय किनाऱ्या प्रदेशात सुमार 600 कोटी रुपयाचे वाणिज्य बंदर निर्माण करूक सरकारान 93 एकर जमीन मंजूर केला. ही बंदर कामगारी कासरगोड मल्लकुर्वा भागात करतात, पण या भागात सुमार 600 पेक्षा जास्त कुटुंब मच्छीमाराचे जीवन करतात. हे बंदर जाल्यार हे मच्छीमारी कुटुंब वाऱ्यार पडतले म्हण या बंदर कामगारीक मच्छीमारी लोकांन तीव्र विरोध व्यक्त केला असे कळयला. स्थानिक मच्छीमारी या बंदर कामगारीक विरोध करतेर 2 वर्सां जाली, पण मध्यंतरात गेल्ले 1 वर्सा पयलीं परत या कामाक सुरवात करतरेत सगळे मच्छीमारी समाजान कामाक विरोध केल्लो. तशेंच गेल्ले जून महिन्यात पोलीस बंदोबस्तात जेसीबीन पोलीस बंदोबस्तात मच्छीमाराले शेड काडचे प्रयत्नात असताना स्थानिकान उदकांत होडी घेवन आंदोलन केले. तेन्ना केपीसीसी अध्यक्ष DK शिवकुमार हेमी जाग्यार भेट दिवन मच्छीमारी समाजाक आपलो तेंको आसा अशें सुचयले. होन्नावर खासगी बंदर निर्माण कामगारी सुरू जाल्यार पारंपारीक मच्छीमारी करून पोटभरच्या लोकांक पोटाचेर मारिल्ल्या सारखे जातले म्हूण हे बंदर नाका म्हूण तेमगेले म्हणणी. आणि खिंच्या कारणान ही बंदर कामगारी पुढे चालू उरल्यार मच्छीमारी उग्र आंदोलन करतले आणि मच्छीमारी आणि बंदर कामगारी भितर झटपट जातेर उरतले म्हूण काल पोलीस बंदोबस्तान ही कामगारी करचे प्रयत्नात असताना खबर मेळतात स्थानिकान हाजेर लायिल्ल्यान काम पुढे सुरू जालें ना. जाल्यार जिल्ह्याच्या संबंधित जनप्रतिनिधीन मच्छीमाराले मन वळख प्रयत्न केले ते फलकारी जाले ना असो स्थानिकालो अभिप्राय. भटकळ होन्नावर तसेच कुमटा होन्नावरचे आमदार हेमी कंपनीच्या बाजून की मच्छीमारी बाजून आसात हे स्पष्ट करू तयार ना. सध्या निवडणूक लागीं पाविल्ल्यान तेमका हो विषय हुन उदकाचो घोट जाला. हेजेन जिल्हा कार्यकारी समितीक खूप कष्ट सहन करचे पडटा. तितूंत जनप्रतिनिधी स्तब्ध आसात. जे जाता तेतूंत पुराय आपूण हात धुवन घेवचो होच विचार करतेर आसात असो स्थानिकालो आरोप आयकूं येता. आणि राजकारण्याली स्थिती अशी जाला की धरल्यार चापता आणि सोडल्यार पळता अशी खबर जाला. हेजेन हे वाणिज्य बंदर अखेर जातले काय कितें असो प्रश्न जिल्ह्याच्या सार्वजनिकाक पडला. कारवार मडगांव DEMU रेल्वे गाडी सुरू जाली खरी, पण प्रवाशालो तितलो प्रतिसाद ना. कारवार. गेल्ले सोमाराक
18 ऑक्टोबरच्यान कारवार ते मडगांव DMU ही रेल्वे सुरू केली खरी, पण या रेल्वे गाडयेक जाय तसो प्रवाशालो प्रतिसाद मेळ्ळो ना. कारण एक तर कोविड महामारी लागून ही रेल्वे सेवा बंद केल्ली. कारवारच्यान बरेच लोक कामासाठी, व्यापारासाठी आणि अन्य कामासाठी यो वच करूंक ही रेल्वे गाडी कारवारच्या लोकांसाठी आपलो दूत अशी आशिल्ली. आणि या रेल्वे गाडयेच्या भरवशार कितलेशे लोक गोंय राज्यांत नोकरी करून यो वच करताले. जेन्ना कोविड महामारी लागून रेल्वे सेवा बंद दवरली तेन्नाच्यान काही लोक गोंयांतच बिराड करून संबंधिका कडेन वास्तव्याक रावले. काही लोक गांवांत येवन रावले. तेमकां परत कामां वचूंक बस सेवा ना जाली. पळे गेटार कडक तपासणी या ना त्या कारणान काही लोकांनी नोकरी सोडली, तर काही जाणांक गैरहजर आसा म्हूण नोकरे वेल्यान काडले. पण कोविडच्या ह्या काळात जाल्ल्या रेल्वे आनी पोळे सीमा गेट बंद केल्ल्यान बऱ्याच कामगारांक हो फटको बसलो. जवळ जवळ 1.5-2 वर्षांन ही DMU रेल्वे गाडी परत सुरू करून 4 दिवस जाले, तरी सार्वजनिकालो जाय तसो प्रतिसाद मेळ्ळो ना. मडगांव ते कारवार ही रेल्वे गाडी पयली प्रवाशांत भरील उरताली. तितूंत कारवार, अस्नोटी, लोलये, बाळ्ळी, मडगांव या रेल्वे स्टेशनापैकी अस्नोटी हिंगा खूप प्रवासी उरताले. कद्रा, बाळणी, हळगाव, उळगाव, हणकोण, होटेगाळी, अस्नोटी, मुडगेरी, सदाशिवगड अशा लागींच्या गांवचे लोक कामा वयचे या रेल्वेर प्रवास करताले. पण आता कारवारच्या मडगांव पर्यंत लोक खूप कमी. अस्नोटी तर बोटान मेज सारखे प्रवासी. काणकोण, बाळ्ळी तर कोणी उरल्यार उरले अशी स्थिती जाला. तिकीट दर पयलेच्या पेक्षा 5 रुपये वाडयला, पण अजूनही प्रवाशाक पास दिवची व्यवस्था केली ना. वट्टारमेण या DMU रेल्वे गाडयेक लोकांलो तितलो जाय तसो प्रतिसाद मेळना असो सार्वजनिकालो सूर आयकूं येता. ये आ चुकी है मॉर्निंग ट्रेन DMU. आमचा इला मरे अभी कानकोना स्टेशन तो सब है वैसा ही है, कुछ चेंजेस नहीं है. ये है बाड़ी स्टेशन. नट आमिर खान हेमीकडची सेट कंपनीची जाहिरात फाटी घेवची. कारवारचे खासदार अनंतकुमार हेगडे. कारवार भारतातल्या समस्त हिंदू लोकांनी धार्मिक भावना दुखवची नट आमिर खान हेमी करची सेट कंपनीची जाहिरात फाटी घेवची म्हणून कारवारचे खासदार अनंतकुमार हेगडे हेमी त्या कंपनीचे मालक अनंत वर्धन गोयंका हेमका सांगला. हेसाठी तेमी ऑक्टोबर 4 तारखेक पत्र बरोवन कळयला. ह्या पत्रात फक्त हिंदू लोकांले सण येईल की परिसराची हानी जाता, पर्यावरण बाद जाता, सकाळी लाऊडस्पीकरा वयल्यान अजान दिवचे तशेंच रस्त्याचे नमाज करचे हेजेन काय समाजात जाऊ आवाजान पर्यावरणाक हानी जायना असो तांणी साबार प्रश्न कंपनीच्या मालकाक ह्या पत्रात विचारले आसात.
आणि अशी प्रकारची जाहिरात हिंदू लोकांची भावना दुखयतात म्हूण जात तितले बेगी ही जाहिरात फाटी घेवची म्हूण विनंती केला. कारवारात पोलीस हुतात्मा दिवस साजरो केलो. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात पोलीस हुतात्मा दिवस कारवारच्या पोलीस परेड मैदानार साजरो केलो. या कार्यक्रमाक मुख्य अतिथी म्हूण जिल्हा सत्र न्यायाधीश श्री सी राजशेखर हेमी उपस्थित आशिल्ले. तशेंच SP शिवप्रकाश देवराजू, DC मुलय मुगिलन, जिल्हा पंचायत CEO M प्रियंका, DFO वसंत रेड्डी हेमी हजर आशिल्ले. पोलीस हुतात्मा स्मारकाक पुष्पगुच्छ अर्पण करून गौरव नमन केले आणि चीनाविरुद्धच्या आंदोलनात हुतात्मा जाल्ल्या पोलिसाक गौरव वंदना म्हूण हवेत 3 तोफांची सलामी दिली. अंकोला पोलिसांन गो तस्करी करच्या 4 जणांक म्हालासकट केली अटक. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या कोडसणी ग्रामालागी गो वेपार करच्या 4 आरोपीक पुराव्यासकट अंकोला पोलिसांन केली अटक. मध्यरात्री सुमार 1:15 वाजताना एक ट्रकात 17 रेडे घेऊन वयताना पोलिसांन शिताफीन 4 जणांक अटक केली. बेळतंगडीचो हैदर ब्यारी, अंकोलेचो बोमय्या नायक, हासनचो मंजी गौडा तशेंच केरळ कासरगोडचो अब्दुल रियाज हेमी अटक केल्ले आरोपी. अबू बकर दिलशाद हो एक आरोपी फरारी जालो. जनावरां तस्कर करूंक वापरिल्ली लॉरी, कार मेळ 9 लाखाचो एवज जप्त केला. अंकोला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल जाला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.